बाबू, ल्यो चा। हाँ, ल्या बेटी, चा तो ल्या। बेटी, मैं न्यू कहूँ था। हाँ बाबू। इब तो तेरी पढ़ाई भी पूरी हो ली, कॉलेज भी पूरा हो लिया, है ना? हाँ बाबू। पर मेरै तो एक चिंता रह रही है। बाबू, किस बात की चिंता रह रही है? अपणे सब क्याहें की तो मौज सै भगवान की दया तै। ए बेटी, उस बात की चिंता कोनी, मन्नै तो बस तेरे ब्याह की चिंता है। एक बढ़िया छोरा ढूंढ दे तेरे खातर, फेर मैं चिंता मुक्त हो जाऊंगा। ओहो बाबू, इतना के तगाजा है मेरे ब्याह का? इब तो मन्नै आपके राज में मौज लेणी है। बेटी, चिंता ना करे तू, मैं मेरी बेटी खातर इसा रिश्ता ढूंढूंगा, मेरी बेटी ब्याह पाछै भी मौज करेगी। बाबू, मेरे खातर रिश्ता ढूंढना आप खातर कौन सी बड़ी बात सै? आपने तो दुनिया के रिश्ते कराए सै, अर यो तो आपका बाएं हाथ का काम सै। बेटी, कह तो सही सै तू, दुनिया के रिश्ते कराण खातर मन्नै इतनी टेंशन ना होई, लेकिन मेरी बेटी का रिश्ता करूंगा तो पूरा ठोक बजा के दाऊं, सारे काम देख के जब करूंगा। तो बाबू, इतनी चिंता क्यां तै कर रहे हो? मन्नै अपणे धोरै थोड़े और दिन राख के राजी कोनी के? ए मेरी बेटी, तू मेरे धोरै तो रहोगी, ब्याह पाछै मेरे तै दूर थोड़े जाओगी। अरे मेरी बेटी नै घणी दूर कोनी ब्याहूं, नजदीक सी ए ब्याहूंगा। चप दे आ जाएगी, चप दे चली जाएगी। यो तेरा ए घर सै, बता। अरे न्यू सै बेटी, पैसे धेले की तरफ तै तेरे बाप धोरै कोई कमी तो सै कोन्या, बतेरा जोड़ राख्या है मन्नै। ठीक सै तो बाबू, इतनी चिंता ना करया कर। चिंता करेगा, काल नै तेरे कोई बीमारी लाग जाएगी, फेर मैं कड़ै बड़ूंगी? ए मेरी बेटी, मेरै कुछ ना होए, जब ताईं तू मन्नै दिखती रहोगी ना, मैं एकदम स्वस्थ तंदुरुस्त रहूंगा। ठीक सै तो बाबू, चा ठंडी होगी, पी ले। इस चश्मे पे भी सारे किते कसक रहा चलागी, ये भी नया बनवाना पड़ेगा। हाँ, चश्मा तो नया बनवावेगा, चश्मा बिना तो सरै कोनी। देखिए जब क्या हाल हो रहा, दिखता ए कोनी कम है। आँख्यां में दवाई दवाई घाल लिया कर, दिखण लाग जाएगा, उतर जाएगा चश्मा। इब तो मरे पाछै उतरेगा यो। मन्नै तो न्यू लागै सै, चश्मा लगाए पाछै भी किमे ना दिखै थमनै। क्यों, क्यों ना दिखे? ये तो थोड़ी सी स्क्रैच पड़ रही है ना, कति साफ दिखे है मन्नै तो। फिर थमनै या बात क्यों ना दिखे? अरे कौन सी बात है? या ए, अक घर में सवासण छोरी भी सै। अरे सब दिखे है मन्नै, पर इब्बे जल्दबाजी ना करना चाहता मैं। जल्दबाजी कड़ै कहूँ सूं, मैं तो न्यू कहूँ सूं, 23 साल की होगी, कोई ढंग का रिश्ता देख के अर हाथ पीले कर दे। हाँ, तो इस्से की बाट देखूं सूं, ढंग का रिश्ता ए देखण लाग रहा सूं, नुए छोरी के धक्के थोड़ी मारूंगा मैं। ओहो, मैं के धक्के मारण की कहूँ सूं? किमे हांडा फिरी करेगा, जब पाओगा कोई, ना उरै घरां बैठे तो कोई ना आवे तेरे धोरै। हाँ, तो बात चला राखी सै, एक दो माणसां तै कह भी राखी सै, बढ़िया समाचार मिलते हैं तो मैं अपने आप बात नै चला दूंगा आगे। बाबू, चाय। ले बेटा। किसके रिश्ते की बात चल रही है? ए कुछ ना, तेरी माँ नू कह के दिव्या नै इस घर तै भेज दे। क्यों माँ, किमे घणी जल्दी है? मन्नै इस घर में देख कर राजी कोन्या के तू? हे बेटी, कौन माँ इसी सै जो अपनी बेटी नै देख के राजी ना हो? पर के करां, समाज गेल सारे काम होणे हैं, ब्याह तो तेरा करणा ए है। कर द्यांगे, ब्याहण की तो हो ही रही तू। बेटी ब्याहणी तो सै, बेटी के किसे घरां खटाई सै। वो तो ठीक सै माँ, पर इब्बे के तावळ है, कर दियो आराम तै देख भाल के। या ए बात इसनै मैं समझाण लाग रहा सूं। अरे बेटी, चिंता मत ना करे, देख भाल के बहुत बढ़िया रिश्ता करूंगा तेरा। जा काम कर ले। ठीक सै। क्यों बार बार तू जिक्र करया करे? टाइम आण पे सारे काम होए ना जांगे, ना छोरी नू सोचेगी कि मैं तो बोझ बन गई माँ बाप पे। स्याणा, मैं माँ हूँ अर माँ नै चिंता होया ए करे। ते मैं भी बाप सूं, चिंता मन्नै भी सै। के बेरा, मन्नै तो न्यू लागै, मन्नै घणी चिंता सै, थमनै कम। कृष्ण भाई, कर तै दिए तन्नै लेट है। कै दिन हो लिए अपनी बात होए, आज याद आई है, अर वा भी जब जब फोन करया सै। यार कुंडू, तन्नै तो बेरा है मैं कितना बिजी रहूँ हूँ, अर फिर मैं चलता काम करूँ कोन्या, काम करया करूँ ठोस, ठोक बजा के। बढ़िया घर में रिश्ता करवाऊंगा बेटी का, तू चिंता क्यों कर रहा है? जब तो तेरे तै कही है भाई मन्नै, तू जो भी काम करवावैगा, बढ़िया करवावैगा। अरे जब तै तो मैं डट रहा हूँ इस बात में, बस एक बढ़िया रिश्ता हाथ लाग जा, फिर मैं तुरंत कार्रवाई कर दूंगा। तू बस यो काम करवा दे, गुट्ठी कहेगा तो गुट्ठी अर चैन कहेगा तो चैन पहरा दूंगा। अरे यार कुंडू, गुट्ठी चैन आली तो कोई बात कोन्या, मन्नै कोई एक रिश्ता थोड़े करवाया है, घणे रिश्ते करवाए सैं। अर फिर यारी दोस्ती में यो सब तो चाल्लै सै। या बात तो ठीक है, तेरी भाभी भी सुनकर राजी हो जाएगी। हाँ। चल, तेरी भाभी के हाथ की बढ़िया सी चा प्याऊंगा तन्नै। बनवा ले फिर। दिन रात तेरी भाभी नै छोरी की चिंता लगी रह सै। कोई ना, चिंता दूर कर देंगे। देख स्याणी, कौन आया सै। ओहो, किरसन, मैं भी न्यू करूं, ये बादल कुकर हो रहे हैं, के बात, आज रास्ता भूल गया के? ओहो भाभी, तू भी मजे लेवै सै, रास्ता क्यों भूलूं था, अपना ही घर सै। अपना ही घर सै, तो फिर इतने दिन में याद आया करे? अर मन्नै नू बता, थारे तै एक काम कहा था, उसकी कोई खोज खबर है कोई ना। ईब सुनेगा तू, मेरी तरह सुननी नहीं। सुननी तो पड़ेगी भाई, गलती तो मेरी ए सै, मैं यो काम करवाण में लेट हो रहा सूं। कोई बात ना, आजा बैठ के बात करांगे। और आज मैं जाण नहीं दूंगी पक्का, हाँ ना का जवाब सुने बिना। हाँ, आ जाओ, बैठो तम, मैं थारे खातर चाय बना ल्याऊं सूं। बना ले भाभी। और सुना दे भाई कुछ। भाई, सुनाण का तो के सै, तन्नै बेरा ए सै, भाजम भाज होए रहां सारी हाण। बढ़िया सी चाय बना के दूंगी, किरसन घणे दिन में आया सै। अच्छा, फिर क्या होया? फिर के ना, वो काम करवा दिया। अंकल, नमस्ते। नमस्ते बेटी दिव्या, और ठीक सै तू? हाँ, मैं ठीक हूँ, आप ठीक हो? बढ़िया है बेटी। दिव्या, तेरी माँ चाय बनाण लाग रही बेटा, जा लिया। ले आऊँ। बण गी माँ चाय? हाँ, बन गई बेटी, या छान लिए। न्यू बता, तेरे अंकल नै राम राम कर आई के, मिल आई के? हाँ, मिल आई। ठीक सै, घाल ल्या, मैं बैठूं उनके धोरै, न्यू कह देगा भीतर बड़ गई आप तो। बोले है बाबू, जाओ। और सुना किरसन, घरां तो ठीक सैं सारे? सब मौज में है भाभी। पर आवे ही घणे घणे दिन में सै। तो टेम लागेगा जब बताऊंगा भाभी, एकला माणस रह गया, काम इतने रह गए मन्नै। ले ले, चा ले ले। घणा बिजी हो रहा है आजकल। हाँ, इसका काम घणा सै, अपना थोड़ा सै। लो। ये भी ले ले। हाँ, ले लेंगे भाई साहब, के अपना ए घर सै यो। हाँ, तो ये बता किरसन, के सोचा दिव्या के रिश्ते के बारे में? ओहो भाभी, मन्नै बता दी भाई साहब ताईं सारी बात, ताम इस चिंता तै एकदम दूर हो जाओ। दिव्या ही मेरी बेटी सै, मैं आप कर दूंगा सारे काम। ताम थारे आला काम याद राखो बस। ओहो, म्हारे आला काम म्हारै याद सै, तू भी उसकी चिंता छोड़ दे। सही कह तेरी भाभी। ल्यो जी जनक जी, छोरी का बाबू आपनै देख गया, आप पसंद आ गया उनके, और आपका घर बार पसंद आ गया। इब आप ब्याह की तैयारी करो बस, लेकिन ब्याह तक थोड़े से होश में रहियो, कदे पी पा के हांडे जाओ, ब्याह पाछे पी लियो। वा तो जी थोड़ी ही खुशी में ले लिया, मेरे भी घर में रोटी आली आ जाएगी। तो आ जाएगी, मैं किस बात खातर सूं, कम तै कम आज तो रुक जाते बिना पिए। खुशी अर थोड़ी है आदत है, आपनै बेरा है के रुक्या जाए। चलो कोई ना, ले ली तो ले ली, लेकिन एक बात याद राखियो, वो मेरी गुट्ठी आली बात है, वा मत भूलियो। चिंता ना करो जी, ब्याह तै पहले जा जा चीज की कह राखी आपनै, वा मिल जाएगी। बस तो मन्नै और के चाहिए? ये थोड़ी बहुत आ जाओ। ना, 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 मैं तो इन चीजां तै बहुत दूर हूँ। मन्ने तो बस गूठी दे दियो मेरी टेम पे, या तो आपने ही बणी रहे। ठीक सै जी। ठीक सै, मैं चालूं? हाँ। ठीक सै। के लागणा है अपणा? 50,000 रुपये लागेंगे। आराम तै पी पा के घर नै आवांगे, रोटी बणी बणाई मिलेंगी। और इस बरगा आदमी सामने मिले। देख ल्यो तो भाई भाभी, जिस काम खातर इतना टेम लाग गया, वो दाऊं बढ़िया ढाळ बण्या ना। अच्छी ढाळ दीवा का ब्याह हो गया, दाऊं सुथरा बटेऊ मिल गया, लायक बटेऊ मिल गया। इब आगे की जिंदगी इनका हाथ में सै, ये जिस बळ काटेंगे, मेरी जिम्मेवारी खत्म। ना भाई, जिम्मेदारी तो बहुत बढ़िया निभाई सै तन्ने। इतना बढ़िया घर बार मिल गया, छोरी राज करेगी। हाँ, जिम्मेदारी खत्म कड़ै होगी? तो के रह गया भाभी इब? इब्बे तो रह रह्या सै, म्हारी बेटी मधु खड़ी, इसका भी तो ब्याह करणा सै, सुथरा घर बार इसका भी तो टोहणा है। हाँ भाभी, यो काम भी करणा ए सै। इब मधु बेटी खातर भी रिश्ता देख रह्या सूं मैं, इसके भी जल्दी हाथ पीले करूंगा मैं। हाँ अंकल जी, वैसे भी हम बेटियां नै घर नै राख कै राजी कोन्या हैं, एक ना एक दिन तो विदाई करणी है। सही कहे बेबे। देख ले, दोनों भाण के सलाह मिला के बात कर रहे हैं। आए बेटी, बेटी तो मैं भी होंगी किसे की, मैं भी तो आई थी। अरे बेटी, या रीत तो सदा तै चालती आ रही सै। बेटी तो राजा महाराजा की ना खटाई, उननै भी ब्याह के जाणा पड़्या एक दिन। ठीक सै जी, इब हमनै भी इजाजत द्यो चालण की। हाँ ठीक सै बेटा, ध्यान तै जाइयो, अर जांदे फोन कर दियो। ठीक है जी। बेटा, लाड कोड तै पाली हमने म्हारी बेटी, दुख मत दिए, राजी राखिए। जिंदा रह। ठीक। ठीक सै बेटी, राजी रहिए, हैं? ये ले, बेटी ब्याही अर होई पराई, घर खाली रह गया। देख ले, दिव्या कितनी खुश सै जनक के साथ रह के। तन्नै तो राजी होणा चाहिए। ठीक सै भाई भाभी, इब हमनै भी इजाजत द्यो, हम भी चालां। तम भी इब जाओगे, तम तो रुक जाओ, जमा घर खाली क्यों करो हो? ना भाभी, जाणा सै घरां। अरे रोटी तो खा जा। भाई, फेर कदे, इब लेट हो जाएंगे हम, हैं? आए मधु, तू तो रुक जा बेटी दो चार दिन। ना ताई, मेरे बाबू बिना जी कोन्या लागै मेरा। सही कहवै दिव्या, गई भी या क्यों रुकेगी, इसकी सहेली थी ना। ठीक सै भाभी। ठीक सै, राम राम। आ जा, क्यों माड़ा मन कर रही सै? माड़ा मन करे के हो स्याणा, बेटी नै तो एक दिन जाणा है। बेटी तो पैदा होंदे न्यू कहण लाग ज्या लोग, बिगाना धन सै। माँ बाप का तो जब शांति हो जाए है, जब छोरी खुश हो। हाँ, इब न्यू है, टेंशन मिट गई, अपणा घर तै बेटी ठाई गई, बस सुथरा काम हो गया। बाबू, यो काम तो बढ़िया हो गया, दिव्या जीजी नै बढ़िया घर आला मिल गया, इब सुख तै रहवैगी अपणै। ए बेटी, तेरे बाबू नै करवाया हो रिश्ता, कोई माड़ा काम थोड़े करवाऊंगा मैं। अर चल छोड़ इन सब बातां नै, अपणा काम था रिश्ता करवाण ताईं का, इब आगे निभाणा उनकी जिम्मेवारी सै। हाँ बाबू, सही कहे तू। अर एक बात और बेटी, मन्नै तो तेरे खातर भी एक बढ़िया रिश्ता देख राख्या है। सुथरा छोरा सै दाऊं, पढ़्या लिख्या सै, और लंबा चौड़ा कारोबार सै उनका, बड़ी बड़ी गाड़ी चालै है उनकै। बाबू, मन्नै एक बात तेरे तै पहला भी कही थी, मन्नै गाड़ी घोड़े रुपये तै कोई मतलब कोनी, इंसान बढ़िया होणा चाहिए। ए बेटी, सब बढ़िया सै, अर पैसा होए पाछै आदमी आप पै बढ़िया हो जा सै। पैसा सबके में बदलाव कर दे इंसान में। ना बाबू, या बात तन्नै गलत कही। कई बार पैसे आले आदमी घटिया लिकड़ जा अर बिना पैसे आले बढ़िया। ए बेटी, तू क्यों फालतू की टेंशन ले रही है? इब तेरा बाबू बैठा है, सारे काम सही कर देगा। मैं कोई पहला रिश्ता थोड़े करण लाग रह्या हूँ। 50 छोर्यां म्ह तै लिकड़ रह्या हूँ, मन्नै अच्छे बुरे सबका ज्ञान सै। हाँ बाबू, वो तो मन्नै बेरा ही है। अर बाबू, तू जो भी करेगा मेरे खातिर बढ़िया ही करेगा। हाँ तो बेटी, बस फिर तो कर इब ब्याह की तैयारी, ठीक सै? आ गए आप? आ गया। तुम ब्याह के दूसरे दिन ही पी के आ गए? आ गया पी के, तीसरे दिन भी पीऊंगा, चौथे दिन भी पीऊंगा, पांचवें दिन भी पीऊंगा। तू कौन हो मन्ने रोकण आली? आप तो बहुत बुरे हो। अंकल जी तो नू कह रहे थे, कोई ऐब ए कोन थारे में। तेरे वो अंकल जी की ऐसी की तैसी। तेरे वो अंकल जी तो 50,000 रुपये दे रखे हैं, जब जाके ब्याह करवाया है मेरा, समझी? अरे मैं तेरी सुणूंगा के? तुमने मेरी गैल इतना बड़ा धोखा क्यों करा? तुमने मेरी जिंदगी क्यों खराब करी? अच्छा, मन्ने तेरी जिंदगी खराब कर दी के? और के है यो? और घणी बोले है, तेरा मोल लाग रहा है। अरे मोल की चीज बोलेगी मन्ने, हैं? हैं? तुम मारो क्यों हो? मन्ने बोलेगी के? मन्ने बोलेगी, मन्ने बोलेगी, हैं? तुम मारो तो मत ना। तेरे एक जमा लगा है, हैं? फालतू बोले ना तो जान ते मार दूंगा। बता दिए थे। ले, सारे घर में ढूंढ ली, अर आड़ै आके बैठी सै। के करूं स्याणा, दिव्या के जां पाछै इतना बड़ा घर में जी ए ना लागे। ये बाहर नै डांगरां धोरै आके बैठ के अपनी फसल नै देखे जावां, अपने डांगरां नै डमाल लिया और के करां। या बात तो सही, छोरी बिना घर सूना सूना सा हो रहा सै। हाँ, सूना तो लागे ही सै। किसका सै? हेलो। माँ, बहुत दुखी हूँ मैं। के बात बेटी, न्यू माड़ा मन क्यों करया? थारे बटेऊ ने बहुत बुरी कर रखी है। ए क्यों, के बात सै? माँ, ये रोज दारू पी के आवे और मार पिटाई करे है। अच्छा है बेटी, हाय, मन्ने तो कदे सपना में भी ना सोची थी, अक बटेऊ इसा काम करे है। मन्ने तो थारे कारण ना बताई माँ, कदे थम टेंशन लेओ और थारी बेइज्जती ना हो जाए। माँ, ये तो शुरू ते इसे हैं, इनका कोई ठौड़ ठिकाणा कोन्या। ए, फिर तन्ने बताई कोन्या, इतने दिन हो गए बेटी? माँ, मैं तो नू सोच कर चुप थी, ले सुधर जावेंगे, पर ना माँ, इनका तो रोज का काम हो गया। तू रोवे ना, रुक, मैं बात करूँ तेरे बाबू ते, और तू थम, डट राख बेटी, कोई बात कोनी, हमने के बेरा इसा लिकड़ेगा बटेऊ, रो ना बेटा। ठीक सै माँ। के बात होगी? के कहती दिव्या? स्याणा, अपनी दिव्या बहुत परेशानी में है। हमने जिसा सोचा था ना, उसा ना लिकड़्या वो बटेऊ। अरे, जब किमे बात भी तो हुई होगी, साफ साफ बता मन्ने। बात के होती स्याणा, अपने गेल तो धोखा हो गया। वो बटेऊ दारू खोर सै, पी के छोरी गेल मारपीट करे। और उसने तो इतने दिन हो गए बताई कोनी। न्यू कह माँ, जे बता दी तो और मारे। अच्छा। स्याणा, यो कृष्ण ने इसा बटेऊ कुकर टोया अपनी खातर। अपनी छोरी तो घणी दुखी सै। तू चिंता मना करे, मैं करूँगा कृष्ण तै बात। वो इसा क्यूकर कर सके हमारे गैल? यो तो हो गया स्याणा, तो न्यू कर, थम चले जाओ कृष्ण के। मैं इब गया। हे राम, के करूं? छोरी ने क्यूकर बचाऊं? कदे गल में घल जा कृष्ण के जाके और बात बिगड़ जा। एक बेटी थी, छोरी के सिर पे भाई भी कोनी। क्यां की दाब सै, हम तो बूढ़ा बूढ़ी सां, वाए दुखी सै। न्यू कहा करे, जिसका बेटा बेटी दुखी, उसका जन्म दुखी। कृष्ण भाई, यो के करया तन्ने? अरे के हो गया, के कर दिया मन्ने? अरे इस तै फालतू और के होगा? अरे तू किमे बात भी बतावैगा, तू बिना ए काम परेशान हो रहा है, बात बताए ना रहा, के हो गया बता। अरे परेशान भी ना हूँ के? बाबू, ताऊ राम राम। राम राम बेटा। ठीक सै बेटे, जा तू कर ले अपना काम। एक छोरी है, वाए दुखी हो रही। दुखी हो रही? अरे इतने बढ़िया घर में उसका रिश्ता करवाया, ठाठ तै रहवै है, क्यां तै दुखी हो रही है? अरे फोन आया था छोरी का, वा रोवै थी। न्यू बोली बटेऊ रोज दारू पी कै आवै है, मारपीट करै है। इसा तो नहीं होणा चाहिए था भाई, मेरा देख्या भाळा छोरा है दाऊ। वो तो भाई कई दिन की हरकत कर रहा है। दिव्या नै म्हारे तै बताई ए कोन्या अक कदे माँ बाबू परेशान हो जा। हो ग्या होगा एक आधी बै, ब्याह शादी में पार्टी हार्टी में जाके थोड़ी बहुत घूंट सूंट ले ली होगी यार दोस्तां गेल। अर फेर थोड़ी बहुत नोक झोंक तो हर एक घर में होवै सै, अपणे घरां में कोनी होती के? नोक झोंक की बात कोना भाई, बात सै मारपीट की। अर कदे कदे भी नहीं, रोज छोरी गेल यो काम हो रहा है। डांगरां की ढाळा मारै सै वो छोरी कै, छोरी की जिंदगी खराब हो ली। कोई बात ना भाई कुंडू, तू घणी चिंता ना करै, मैं समझा दूंगा, ठीक सै? आगे तै इसी शिकायत नहीं मिलेगी तन्नै। देख लिए भाई, समझा दिए उसनै। जब मैंने कह दी भाई, मेरे पर भरोसा करता होगा, मैं समझा दूंगा, तू चिंता ना करै। चा पी तू। ठीक सै भाई। अरे चा तो पी जाता भाई। बाबू, के बात होगी? ताऊ किमे परेशान दिखै था। ना ना बेटी, इसी कोई बात कोनी। तेरा ताऊ तो किमे काम आया था। ना बाबू, ताऊ के चेहरे पर साफ साफ दिखै था, किसे बात नै लेकर दुखी हो रहा है। बेटी, इसी कोई बात कोनी, तू क्यों चिंता कर रही है? जा, कर ले काम। देख बाबू, चा भी ना पी के गया मेरा ताऊ, जरूर किमे न किमे बात सै, अर तू लकोवै है मेरे तै। ए बेटी, दूसरां की इतनी चिंता कोनी करया करै, तू बस अपणी अपणी सोच। दूसरे तो न्यू ही भड़क देण के हैं, न्यू सोचां हैं तो हम तो मरे ल्यांगे इब लग। आ गया सै ना? आ गया। के बोल्या किरसन? कुछ ना, न्यू बोल्या समझा दूंगा। समझा दूंगा। मन्नै तो दूसरा फोन करया था दिव्या धोरै, पर फोन ना ठाया। मन्नै तो चिंता हो रही है। चिंता मेरै भी तो सै, जब तो भाज्या भाज्या गया था। फेर उसनै न्यू तो पूछै ही, यो के बटेऊ टोह्या? स्याणी, वो तो न्यू कहवै था, एक आध बार गलती होगी होगी, आगे तै इसी हरकत ना करै। एक आधी बार? ना स्याणा, या बात ना हो सकै। छोटी मोटी बात तो म्हारी छोरी कदे बतावै कोनी, इतनी तो सबर आली है। घणी ज्यादती होई है ना, जिबे बताया उसनै। अर इब के बेरा, उन्नै न्यू बेरा लाग गया हो अक फोन करया है आपके घरां, तो और मारेंगे तो। न्यू किस तरह मार देगा? छोरी सूनी थोड़ी है म्हारी, माँ बाप जीवै हैं इब उसके। स्याणा, बेरा ना हमनै के सोची थी म्हारी बेटी के बारे में, अर या के होगी? हमनै तो लेण देण में भी कमी ना छोड़ी। अब बिचौले तै की गुट्ठी अर चैन तै भी करवाई है। उसनै न्यू लिहाज ना आई अक यो इतना धन दिया है, तेरे कहणे एक इशारे पे छोरी ब्याह दी। इसा के जुल्म कर दिया था हमनै। कोई बात ना, तू चिंता मत ना करै, भगवान सब कुछ ठीक कर देगा। चिंता तो सै, जिसकी बेटी इतनी दुखी हो, उस माँ बाप नै चिंता कोनी हो के? अरे किरसन काढ देगा हल किमे ना किमे। ठीक सै स्याणा, थारे मुंह की कहणी बणै, नहीं तो म्हारी छोरी नै जिंदगी भर का दुख हो गया। बेटा, मधु नै बहुत सुथरी ढाल राखी है। मन्नै मेरी बेटी बहुत लाड प्यार तै पाली सै, कदे भी किसे चीज की कमी कोनी महसूस होण दी। चिंता ना करो आप पिताजी। हाँ, सही सै बेटा। ठीक सै बेटी, आराम तै जाइए। मैं आज बहुत खुश हूँ बेटी। देख, तेरे खातर जो मन्नै लड़का ढूंढ्या है, कितना पढ़्या लिख्या, कितना सुंदर सै, बढ़िया गाड़ी ले रह्या, सब क्यां की मौज सै, हैं? ठीक सै तो बाबू, ध्यान राखिए अपना। अर फेर भी जे किसी चीज की कमी हो, कोई बात हो, तो मेरे ताईं बता दिए, ठीक सै? ठीक है बाबू। दोनों राजी राजी रहियो बेटा। चलें डार्लिंग। ठीक है पिताजी। ठीक सै बेटी, जाओ आराम तै। चलो, चलो। स्याणा, यो के करया? बेटी छाती पे ल्याके बिठा ली, न्यू के सारी जिंदगी गुजर जाएगी इसकी? तो और के करता मैं? उस कसाई के हाथां इसनै मरण खातर उड़ै छोड़ आता? ठीक है माँ बाबू, किमे बातचीत हो तो बातां तै सुलझ जाए। वो तो इतना गंदा माणस है, छोटी छोटी बातां पर हाथ ठावै है। कितना जोर का जाडा पड़ै है, सारी सारी रात लुक के बाहर खड़ी रह। सुण ली तन्नै? तो तू ये बता, और के करता मैं? अरे उसके कर्मां की सजा उसनै मिलनी थी, ज्यां तै उसनै पुलिस में देके आया हूं मैं। इब तू ये बता, इसी जिंदगी जीण तै बढ़िया या छोरी म्हारे धोरै रह जा, वो बढ़िया सै। सही कहो स्याणा, उसनै तो सजा मिलगी, पर उसनै के सजा देवां जिसनै म्हारी बेटी के लिए यो कुकर्म करवाया है। इसे गुंडा घर में इसका ब्याह करवा दिया, अर फेर न्यू कह बोल्या ना, एक आधी बार पीवै है। हाँ माँ, सारी गलती किरसन अंकल की है। उननै सारा बेरा था कि वो पीवै है और ऊपर तै सट्टेबाज। किरसन अंकल नै उन धोरै पूरे 50,000 रुपये लिए हैं ब्याह में। हाँ जी, जनक। हाँ जी, मैं ही हूँ। अच्छा, आप आए हो जनक? हाँ, आ जाओ भीतर नै, बैठो। बैठो जी। किमे चा पाणी जी? ना ना, चा पाणी कोनी पीवां। अच्छा, मन्नै सुणा आप एकले हो, आगै पीछै आपकै कोई कोनी? सही सुण्या है जी, एकला ए हूँ। तो फेर न्यू क्यूकर जिंदगी कटेगी अकेले की? के करां जी, जिंदगी तो कटण लाग रही है। न्यू ना कटे यार जिंदगी। मेरे धोरै एक बढ़िया रिश्ता सै, जै आप कहो तो बात करूँ मैं आगै। देखो जी, मैं कोई काम धंधा तो करया ना करूँ, यो घर बार है मेरा, और फेर थोड़ी ही वा भी। आपनै इन चीजां की घणी एडवर्टाइज करण की जरूरत कोन्या, ये चीज लको कर राख्या रे। आपका रिश्ता करवाणा मेरा काम सै, बढ़िया सुथरे घर में तगड़ा रिश्ता करवा दूंगा आपका। अच्छा जी। लेकिन आप ये सारी बात कित्तै ना बताइयो, ठीक सै? मन्नै तो जी एक रोटी आली चाहिए है, कित्तै ना करूँ मैं तो यो जिक्रा फिर। अच्छा, फिर मैं रिश्ता करवाऊंगा, मन्नै भी किमे मिलणा चाहिए, मन्नै के देओगे? मिल जाएगा, जो आप कहोगे। एक रोटी आली ल्या दे इस घर में, आप जो मुँह तै बोलोगे, वा चीज मिल जाएगी। बस तो एक, ठीक है, ठीक है, थोड़ा जुगाड़। चिंता ना करो जी आप, अपने हिसाब से सारा काम कर दूंगा। बस तो जी न्यू समझो, आपका रिश्ता पक्का हो गया। इब तो आप ब्याह की तैयारी करो। ठीक सै जी। तावळा ए मिलूंगा आप तै खुशखबरी लेके। चलो, बहुत बढ़िया बात सै या तो। फिर थोड़ी ही। ना ना, मैं ना लिया रूँ। देख लो। आप ले लियो लुक छुप के, और ब्याह वाले दिन तो रहने दियो। ठीक सै जी। चलूँ मैं, हैं? ठीक है। म्हारै या जचै ना थी अक किरसन यो काम कर देगा, रुपयां खातर इतना डूब जाएगा। क्यों ना डूबे माँ, मन्नै जद तो बेरा चाल्या। न्यूए किमे हाथ में आवै तो वो ही मारता ठा के ना, जब न्यू कहो तो पूरे पीसे फूक राखे तेरे ऊपर। चिंता मतना करे, म्हारी छोरी म्हारे धोरै आगी ना, उसकी की होड़ सजा भगवान उसनै अपने आप देगा। मैं तो न्यू कहूँ, किरसन गेल इसी करे भगवान, अक उसनै भी न्यू बेरा पाटै, एक बेटी का कितना दुख हो है। बेटी रोवै ना, कोई बात ना। तेरी बहू कित जा रही है? दिखती तो कोनी। किसका नाम ले है तू भी? खामखा मूड और खराब कर दिया। जाण दे ना कित भी। अच्छा बाबा, सॉरी। और मन्नै उसका डर लागे है के? हैं? के चाल रहा है यो सब? और कौन है या? और मेरे कमरे में के कर रहा है? किमे चाल रहा हो? तू क्यों आई है अड़ै? मेरा कमरा है यो, और आपकी किस तरह हिम्मत होगी इसनै आड़ै ल्याण की? चल लिकड़ आड़े तै। ए, हाथ लाण की जरूरत नहीं है, ना ये हाथ नै उखाड़ दूंगी। यो तेरा कमरा था, आज तै यो इसका कमरा है, लिकड़ आड़े तै। आप पागल हो रहे हो के? आपकी पत्नी मैं हूँ, ना कि या। मैं तेरे तै तलाक दूंगा, ठीक सै? मन्नै कोनी रहना तेरे साथ, जा आड़े तै। बड़ी बेशरम लुगाई है, आड़े खड़ी होकर देखण लाग रही है। जा नै, गेट नै और बंद कर दिए। किरसन, इब के मुँह लेके आया उरै? वा बात याद कर, जिस दिन हमने रिश्ते की कही, न्यू कह था, भाभी चिंता ना करे, दिव्या मेरी बेटी है अर मैं सब कुछ इसका अपने आप कर दूंगा। एक आदमी अपनी बेटी के लिए इसा कुकर कर सके है, जो तन्ने म्हारी बेटी के लिए करया? सोच के देख, म्हारे पे के बीतदी होगी। अरे भाई जिसा मान्या था तू, पर तन्ने मेरी छोरी की जिंदगी खराब कर दी। जे तन्ने इतना ही पीस्यां का लालच था, तो एक बार बोल देंदा। हैं, म्हारी बेटी की जिंदगी बर्बाद करण का के हक था तन्ने? तेरी गुट्ठी चैन करवाई हमने, लाख रुपये और दे देंदे, म्हारे हाथ ना टिक रहे थे। कम तै कम म्हारी बेटी तो सुख तै बसाए। भाई कुंडू, भाभी, मेरे दिमाग पे पाप सवार हो गया था। अच्छाई की कदे मन्ने सोची ए कोन्या। सदा मन्ने लोगां का बुरा करया, खराब तै खराब खानदान में रिश्ते करवाए। सिर्फ मन्ने अपना फायदा सोच्या, अपनी गुट्ठी चैन धन दौलत जोड़न के चक्कर में लाग्या रह्या। लेकिन भगवान यो सब देखा था, अर भगवान ने उसकी सजा मेरे ताईं दे दी। मन्ने अपने बेटे का रिश्ता खूब ठाडे ठाडे घर में करया था, सब क्यां की मौज थी उस टाइम तो उनके। पर मेरी बेटी के रहते रहते अर मेरा दामाद दूसरी लुगाई ले आया, मेरी बेटी की जिंदगी नरक बना दी। अर मेरी बेटी कह्या करती सारी हाण मेरे ताईं, अक बाबू, पैसे अर धन दौलत तै ज्यादा इंसान देख्या जा है, इंसान बढ़िया होणा चाहिए। लेकिन मन्ने मेरी बेटी की बात कदे भी ना मानी। मन्ने धन दौलत और पैसा ये सब तै ऊपर राख्या। कृष्ण, बड्डे बुड्ढ्यां सुणी थी मन्ने, अक भगवान की लाठी में आवाज ना होती, पर न्याय जरूर हो है। भगवान ने कति सही करया तेरे गैल। भाई, भाभी, मन्ने गुनाह तो बहुत बड़ा करया है, एक बेटी की जिंदगी खराब करी है। इब मैं थारा गुनाहगार सूं, थम जो भी मन्ने सजा देणा चाहो, मन्ने सिर माथे सै, मन्ने मंजूर सै, कुछ भी सजा द्यो मन्ने। कृष्ण, हम तन्ने के सजा देवां? जो सजा तन्ने मिलणी थी, वा तो मिल रही है। जो दुख तकलीफ, एक बेटी का दर्द हमने सहन करया है, वो तू भी सहन करण लाग रह्या है। या तो चौड़े दिखदी बात सै, अक जिसी करणी उसी भरणी। यो समय का चक्कर है ना, जड़े तै शुरू होवे, ओड़े आगे खत्म होवे है। न्यू ना सोचे कि रुपया धन दौलत इकट्ठा कर लिया तो वा काम आवेगी। मन्ने माफ कर दिए भाई।